सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गैस लेल अब पहले नियन सवेरे से जहां तहां लग रहल है लमहर लाइन। उन्हें पेट्रोलियम मंत्रालय कहलक घबराए के कोई जरूरत न है, एलपीजी के कोई कमी न है। बाकी सच तो ये है कि होम डिलीवरी होवे में हो रहा है देरी। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन कि बिहार में अब डर और भय न है, सगर विकास हो रहा है। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला के हटावे के प्रस्ताव ध्वनिमत से खारिज कर देवल गए। 1 अप्रैल से राजस्व प्रशासन में होए एआई के उपयोग। आज से बिहार में शुरू हो रहा है पहला से लेके 8वां तक के परीक्षा, बाकी लइकन के प्रश्न पत्र न भेटायत। एयर इंडिया आज से किराया बढ़ा दिलक है। फारूक अब्दुल्ला पर हमला के सूचना भेटा रहा है। भागलपुर में मुंडन कार्यक्रम के दौरान एगो महिला के गंगा नदी में डूबे से बचावे लेल एके परिवार के 3 युवक के हो गए मौत। 13 बच्छर से मशीन के सहारे जीत हरीश राणा के माए बाप इच्छा मृत्यु के मांग सुप्रीम कोर्ट से कैलन, जकरा मंजूर कर देवल गेल। छत्तीसगढ़ में 108 गो माओवादी कैलन है सिलेंडर। दुबई हवाई अड्डा पर इमरान कैलक है ड्रोन से हमला। लेबनान से के साथ है ईरान पर इजरायली हमला है जारी। ईरान भी पाछे न हट रहा है, वो भी हमला कर रहा है, साथे साथे समुद्र में बिछा रहा है माइंस, ऐसा अमेरिका के दावा है। क्रोम अब 8 भारतीय भाषा में करत काम। अमेरिकी रिफाइनरी में 300 अरब डॉलर के निवेश करता मुकेश अंबानी। भारत आवे कार्गो जहाज पर कैल गेल है हमला। निरंजना नदी में अममा गांव भीर बालू में भेटायल भगवान विष्णु के प्रतिमा। गया जी में निकालल गेल युद्ध विरोधी शांति मार्च। जगह जगह मां मथुरासिनी के निकालल गेल शोभा यात्रा। आओ अब कुछ खेल के समाचार। ईरान युद्ध के चलते भारत में एशियाई भारोत्तोलन चैंपियनशिप टलल। भारत में जल्दीए होयत फार्मूला 1 के वापसी। युद्ध के चलते जे आईपीएल न होयल तब अरबों के हो सके है नुकसान। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।